झन ला जय जोहार। आज मैं हा आप मन ला जस पाठ, जो प्रमुख बहुत पुराना गीत हे, अउ ये जस गीत तबला मा सबसे एक सरल रूप हे, जेला हमन हर एक नवरात्र पर्व मा 6-6 महीना में जो पर्व आथे देवी के, वो गीत मा हमन ये ताल ला सुनथन। अउ ये जो तबला के जो बोल हे, एमे सबसे बहुत सरल रूप हे, पर एला जो एक हमेशा चाल के साथ बजाना हे, है ना। अउ आप मन ला ध्यान रखना हे कि ये लय मा एला ज्यादा लय भी नहीं पकड़ना हे अउ एला कम लय में भी नहीं बजाना हे। हमेशा कौन से लय चलही? 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3। ठीक है, अब एकर बोल ला समझथन। सबसे पहले का बजत हे? दर the दा, दा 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 दर दा, है ना? त एमे का हे? 1 2 3 4, 1 2 3 4, तक नक धाग दिन, तक नक धाग दिन, तक नक धाग दिन, तक नक धाग दिन। 1 2 3 4, 1 2 3 4, तक नक धाग दिन। ठीक है, अब एमे समझथन अपन कि तक नक, है ना, तक नक कैसे बजत हे? तक अउ नक। त एमे जो नक बजत हे, हमेशा ये वाला नक बजत हे, है ना, जो ती बजत हे, एला ध्यान रखना हे आप मन ला जस गीत में बजाए बर, अउ एला ज्यादा जोर से नहीं बजाना हे, हल्का। तक नक धागे धिन, तक नक धागे धिन, ठीक है, धागे धिन, ठीक है, तक नक धागे धिन, तक नक धागे धिन, तक नक धागे धिन, तक नक धागे धिन। अउ एमे जो धिन के महत्व रही, काबर कि जस पार में हमेशा जो तीन अउ तुन के जो महत्व होथे, एला हमेशा आप मन ला हल्का नहीं बजाना हे, ना कि एमे बजाना हे, है ना, एला जोर से बजाना हे, धिन, ठीक है। तक नक धागे धिन, ना, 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 तक नक धागे धिन, तक नक धागे धिन। ठीक है, ओकर बाद जो एकर जो तिहाई होथे, ता त्रिकड़, ता त्रिकड़, ता त्रिकड़, ता न दा दा ता। ठीक है, ये हर एक जस गीत में ये बजथे। ता त्रिकड़, ता त्रिकड़, ता त्रिकड़, ता न दा दा ता। ठीक है, तो ये तिहाई ला हमेशा ध्यान रखना है, ओही में लगातार अभ्यास करना है, ओकर बाद ये तिहाई ला बजाना है। एला आप मन शुरुआत में भी करके आप मन जस गीत बजा सकते हो। त तक नक धागे धिन, एकर बार बार अभ्यास करू। अउ ये जस पार ये हर एक गांव तक जरूर पहुंचाहू, ताकि जितना जो मन सीखत हे अउ जेमन नया नया बजावत हे, तेकर तक मोर वीडियो पहुंच पाए। आप मन एला ज्यादा से ज्यादा शेयर करू अउ इसने मया दुलार बनाए रखू। जय माता दी।